बेटी आवरो। के छी माय गे? आगे बेटी, आ जल्दी आवे बेटी। आगे माय गे माय, आन दिना जारी माय त लेट से आबै रही, आ या त तू गेलही त एलही, ऐसे की बात छै गे? गे पहिने आवे लगे, तू कहले रे हमरा हमे बेटी। आगे माय गे, गे माय। हाँ, अच्छा, हमरा तऽ ई बात के सोट लागे छै। आन दिना तू जा रही तऽ माँ बहुत लेट के आबै रही, 5 6 7 बजा दे रही, आ या की बात छै जे तू या देखै छौ सवेरे पहुंच गेली? गे बेटी, तोही नहीं कहले रहे हमरा ले हे ई लिए हे उ लिए। हे गे बेटी, हमरा नाम होते की हाल नहीं रहल, हम बेटी डिस्को कंपनी के समझ लेलहुँ। आगे माय गे माय, हमर माय तऽ लागे छै डिस्को कंपनी के समझिए के लाना ली ना। आगे। अच्छा माय, हमे कहै छी एहि दुनिया संसार में हमरा माय तरफ सबके भगवान दियो। माय, आइ तू चल माय, आइ 16 सिंगार 32 आवरण कर दिया, आइ हमरा माय 4 गो जुड़गुट्टी गोइ दिया। हमरा जे माय जुड़गुट्टी गोइ देबी ने तऽ भौजी देखते तऽ भौजी के देह जरतै हमरा देख के। आगे आवे लगे, हे गे ठीक। बैठ। मैं हमरा खपड़िया से हमरा बांध दे, हे गे 4 गो जुड़गुट्टी गुइ दे गे, 4 गो खपा बना दे। बैठ लगे। हाजुवई के दी हीना माना के मतया झारी झारी ने आजुदीना पानी है के बहुरवा सोलहो सिंगारा बाजने। आगे हम बढ़िया से बेटी खाए देबो गे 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 बेटी। माय बढ़िया से हमरा 4 गो जो आ ठीक के छै बेटी, हम हाले। आगे माय, माय भुजिया या भुजी भुजिया या भुजी आगे माय। बुढ़िया या बता भए गेलै, हे भगवान, हे भगवान। भुजी भुजी माँ माँ भुजी तू पे ना जा दे। आ आ बता भए गेलियै यहाँ। ए कनिया, बताय नहीं भए गेलो या। आगे माय गे माय भुजी। बुढ़िया के भए गेल टीबी के बीमारी। हम की करबे भुजी? ए कनिया, मारैत मारैत हमरा दम चढ़ि गेल या कनिया। हाँ माँ दाइ, हे भगवान, हे भगवान। आ जल्दी कनिया चिला भरने आवा। आब की करबै दाइ? भुजी, आपने कोनो उपाय बताबू भुजी। अच्छा, अहाँ चिंता नहीं करिए, हमें जब बड़ भऽ जाइ छेबे करल दाइ, अहाँ ये करती चिंता नहीं करी। माय गे माँ। हाँ हे कनिया। हे भगवान, चिलम के खिस्सा की कहम माँ? आगे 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 बाबू, कहू की आगे आगे बाबू, बेटिया से बुढ़िया भलो बाबू, चिलवा के खिस्सा नहीं सुनलहुँ। हे ये माँ, की कहम माँ, सही बात कहै छी माय अपने के। आइ जे छै से नित दिन तऽ हम चौका चूल करै रहियै माय। हाँ। आइ जहनी हम उठलियै सवेरे सवेरे तऽ हमरा लागलै नुनू उठि गेलै, नुनू उठि गेलै, तऽ हमे जे फेर सुति के पियाबे लागलियै जे नुनू के पिया दै छियै, सुति जेतै तऽ सुता देबै, तब चौका चूल करबै। हाँ हाँ लेकिन नुनू नहि सुतलै तऽ दाइ के नींद टूटि गेलै। उठलै दाइ तऽ देखलकै जे भौजी नुनू के पियाबै छै। चलि गेलै दाइ चौका चूल करै लए। माय जहनी अहाँके चिलम चुलसार पर राखल रहे, दाइ जे चौका लगाबै रहे, मिट्टी कनिटा लागि गेलै चिलम में। चिलम के धोइ के आ टाट में के खोसि देलकै। दाइ सोचलकै जहनी माय एतै मछौरा बाजार से, वही चट सिना चिलम भरबै, पट सिना माय के दए देबै। लेकिन माय की कहम, ओहि टाट में से चिलम कौआ लए गेल कि मैना लए गेल कि चिल्हा लए गेल कि बगरो लए गेल कि बगला लए गेल, माय नहीं जानै छी। आगे में आगे में गे खेलिया खेल करे कनिया आ दिया में तेल। ना माय नहीं, गोर लागै छी आगे माय। में आगे में हे कनिया। हाँ। ई तऽ हमर सुपत के लिए तें ने हमरा खोंठा में बाहु गिरल गरमे चिलम। आगे माय की कहलियै? गरमे चिलम कनिया हमरा खोंठा में गिरल यऽ। ओतऽ मछौरा बाजार में? आगे माँ आब सोचै की बात छियै, जाय घर में चिलम पिलकै, मछौरा बाजार में 100 हमर माछ बेचै रहे, गरमे चिलम ओकरा खोछा में गिरलै। बुढ़िया के लागलै जे एकदम मिर्गिसरा के झांट पकड़ि लेलकै। हे कनिया। हाँ माय। चिलम अखनियो घर में। आगे माय गे माय गे, पाकि गेलियै पाकि गेलियै बाजार सोनी गे। हे देखियौ ढुल ढुल फोका भए गेलै हाथ में। हमे कनिया अपने हाथ में देखबै रहियै तू कथी ले लेलऽ बाहु, लेकिन सुपत के रहियै कनिया तें हमरा खोंठा। सही बात छियै दाइ, ये दाइ तब ने कहै छियै ध्वजकट्टी के आँय? एहि पर हमरा गुस्सा उठै छै, मोन तऽ होइ छै आड़ि पर के पारि दी आ ढोढ़ी के पिछाड़ि। ए बुझी ने। हे गे। हमे वो तऽ डरिया पर टाटलुक से हुल करिए तऽ गरजरिए ककरा। ए छापड़ी खेलकड़ी, तू हमरा पीछा में न रहब। हमे यहाँ के माय के डर सब पीछा मरिए। एगो बात जानै छियै? की? बड़ा जुलुम के बात छी। की भेलै भौजी? चिलम तऽ ने बभना पिलकै। आ बुढ़िया के मछौरा बाजार में कहै छै गरमे चिलम हमरा खोछा में गिरलै। हे देखियौ हाथ के देलकै ढुल ढुल फोका भए गेलै तऽ कहै छै हमर माय के। पुछियौ कि नहि? हाँ गे। अच्छा की भेलो, की कहली जी तोरा मछौरा बाजार में तोरा गरमे चिलम तोरा खोछा में गिरलो? हाँ गे बेटी। जब तोरा खोछा में गिरबे करलो तो हमरा मार के कोन फायदा तोरा मिललो, ई पूछे छियो। या न सोचे छी अपन बेटी रहती तो अपने अपन बेटी रहती तो नहीं मारती, पराया के बेटी बन गेली तू। गे ई बात के कहलको? हमे कहै छियो। के बेटी या ना नहीं बाज बेटी, ओ दिन कहलियो बेटी, कहलियो एक तोहर अपन बाप के खासा में खास बहुत छियौ गे, एक तोहर अपन माय छियौ। आब कहियौ तऽ आब ओकरा जे कहै छियै जे मैं तोहर हम खासम खास बेटी नहीं छियौ, की कहलक सुनलियै? सुनलियै? भौजी एकटा बात जानै छियै? की? भौजी भोर तऽ भइए गेलै। अच्छा। आ जतना देखै छियै छौड़ा मुनसा के भौजी, अच्छा। ई सब छै भौजी ओहि पर रिकॉर्डिंग पर। हाँ भौजी। जल्दी चलू ने, अच्छा फट से। अब भौजी अब मनही के अदुदी।